शिशुर रोदनमती प्रिय सन शोड़ी संभ्रमे आसिले धाई सकल तरुणी हरसे दासी एणे तेणे गले धाई पुरवासी मणि सुखीवती भूल होई पुत्र जन्म कन्या शुणी राजा दशरथ मणिले जे शनि ब्रह्म हेला करगत परम प्रेमी हृदय हेला बेग भर पुलके कंठकमय हेला कलिवर जानाम श्रवणे दुख दुरीत नाशये मकुहे विजय सते ब्रह्मांड गोसाई परम उत्साहे भोल होई तो हूँ राजा जने डाकी बोइले बजाओ जय बाजा गुरु वशिष्ठ पासे पेशिले खबर भुजगण सह ऋषि आसिले सत्वर अनुपम रिपु शिशु देखिले नयने रूप राशि गण बने न हुए वचने नांदीमुखी साध करी आरंभिले जात कर्म कुलाचारी स्वर्ण धेनु वस्त्र रत्नमादि राजा देई तुषिले भूसुरे गज पताका तरुणी पड़गला छाई से शोभा कथारे कही कही न पारोए आकाश बरसी फूल सुखे सर्वे सुखे घोड़ बोल प्रेमानंद कुमार हरि हरि गीत गाइबा माधुर उघाराज द्वारे आहा बंदी बाग गायक भाट सर्वे मिशी रघुपति गुण गाथा गांति प्रशंसी सर्वे सर्वस्व निजर करिदेले दान जे पाए से नर होई धन रत्न मान मृग मद चंदन कुंकुम पिचकारी पड़ी सर्वराज पथ सुगंध भितरी गृहे गृहे चढ़े बधाई आनंदे प्रकटे सुखर श्रुत जही तही देख हर से उत्फुल्ल नर नारी कर चित हरि हे कैकेयी कैक पड़ी सुमित्रांक दुई सुभग सुंदर पुत्र पूजिले तही से सुख संपत्ति से समय से समाज वर्णि न पारिबे सरस्वती ओ हिराज एड़े शोभादि से पूरी देखी हुए प्रते प्रभु दर्शन लागे रात्रि आसे सते हरि सूर्य देखी मने महाप्रदोष पालटी बार हो गलानी से अगर धूपरे परी दिशे अंधकार संध्या अरुणिमा परी उड़ई अबीर मंदिर मणिराजे नक्षत्र प्रकारे रूपगृह कलश चंद्रमा शोभा धरे भुवनर वेद ध्वनि संध्यागमने विहंग काकरी ब्रह्म पूजाय मने एक कौतुक रवि देखी भूलिले सकल मासे काल परिजंते तही होइले अचल मासे काल रवि रहिले प्रकाशे मर्म केही न बुझिले रथ सह रवि रहिले ओटके साहेब केन्हे भाड़े रहस्य केही तही जानि न पारिले
ଦିନମଣି ବିଭୁ ଯଶ ଗାଇ ଚଢ଼ି ଗଲେ ବହୁତ ସବୁ ଦେଖି ସୁର ମଣି ନାଗମଣି ପ୍ରଶଂସୀ ଚଳନ୍ତି ଭାଗ୍ୟ ନିଜ ଜଣେ ଜଣେ ମୁହିଁ ମଧ୍ୟ ମାନବ ଶରୀରେ ଥିଲି ତହିଁ ପରମାନନ୍ଦେ ବୋଲିଲି ଜଣେ ଇଚ୍ଛା କହି ସେହି ଏକା ବୁଝିବ ଏ ଚରିତ ଗହନ ଯାରେ କୃପା କରିବେ ଶ୍ରୀରାମ ଭଗବାନ ଯେ ଯେଉଁ ବିଧିରେ ତହିଁ ଯାଇଥିଲେ ଦେଖି ବାଞ୍ଛାପନ କରି ରାଜା ତୁଷିଲେ ନିରେଖି हरि हे रथ गजरथ तुरंग सुवर्ण धेनुमणि बसन भूषण दानी तसिले नुमणि सकले संतुष्ट होई यथा विधि जहि तहि आसीसिले चिरजीवी चारि गुमरे हुअन्ते बोली सकले भासिले सरजानी राजा मणि ज्ञानी निमंत्री बिहिले दिव्य पूजा मणि कहिले तांक नामे नाही अंत आनंद सिंधु त्रिलोक ईश्वर अनंत सुखधाम राम ज्येष्ठ बालकर नाम अखिल लोक प्राणी जाणिब विश्राम विश्वभरण पोषण क्षम जे कुमार भरत नाम तांकर त्रिभुवने सार जारे सुमरिले रिपु तुम्भ रिपु हेबे नाश नाम तार शत्रुघ्न शुण हे नरेश सकल ब्रह्मांड आधार ये शिशु रामकर प्रिय भाई लक्षण रखणी लक्ष्मण ता नाम वशिष्ठ कहिले ध्याई हृदय विचार गुरु नाम चतुष्टय कहिले चारि पुए वेद तत्वमय मुनि जनक ये धन शिवंक सर्वस्व तांक बाल जडारस मंडी बहि विश्व बाल कालु राम मणि निज प्रभु सम लक्ष्मण नाम चमणी करुथान्ति प्रेम लक्ष्मण शत्रुघ्न प्रीति मति मनोरम अमनन्ति भरते सेहु निज गुरु सम श्याम गौर सुंदर ये जोड़ी दो ये दिशे निरेखन्ते जननी ये छवि निर्निमेषे चारि हे अटन्ते षड रूप गुण धाम तथापि अधिक सुख सागर श्रीराम अनुग्रह शशि रूपे रूपे तांक राजे किरण ताम्रद भाषे प्रकाशे सहजे केबे कोड़े केबे माता दोड़ारे बसाई बापरे धनरे बोली खेलांती झुलाई व्यापक निर्मल निरंजन ब्रह्म जे प्रभु नादियोज प्रेम भक्ति वश कौशल्यार गोड़े क्रीडन्ति सहजे आज कोटिए कंदर्प सम श्यामल शरीर नीलकंज गंभीर बारिद दर्पहर हरि चरण पंकज दिशे सज पद्म परि अनख शोभा कुंज दड़े मुकुतार हार ओडिश ध्वज मुकुशरेखा पद तले नुपुरर ध्वनि शुणी मुनि मन टळे कटिरे किंकिणी रेखा पीत उदरे गभीर से नाभि देश दृश्य नहे बारे विशाल भुज जुगड़े भरी भूषण कर कंजन ज्योति दिशे के घटन पूरे मणिहार थही सुंदर पदक विप्र पद चिन्ह थही दिशे जक जक कंबु कंठ चिबुकर शोभा नेत्र हरियानन कंदर्प सभा हेले चूर्ण करे दुई दुई दशन वधर वरुणाय नासार तिलक रेखा नेत्र झुल साई शुभग सुंदर दुई सुचारु कपड़ दरुटी मधुर बाणी शुणी सर्वे भोड़ चिकण कुंचित केशे गभा मनोहर जननी करे सज्जा दिशई सुंदर रूप शोभा बनी न पारिवेश देश सपन रे से देखिछे बुझिब रहस्य सर्वसुख नाम मायार अतीत सर्वगुण धाम हो दंपति स्नेह वश हो शिशु लीला करती श्रीराम गुरु प्रेमानंद कला हरि हरि जगतर आदिमूल कुशल नगरे नर नारी नेत्र रंजी विहोरती धीरे विभुपदे प्रीति जारता मिले गति विभुपद विमुखर नाहिटी मुखते जो माया जीव चराचर करे बस सभय से प्रभु पदे करो ये प्रकाश भ्रुकोटे बेला से जार नाश जाय मोह नाय नाश से प्रभु मुकुते जी जीव खेव कारदास मन कर्म वचन चातुरी तेजी भाई भज राम पदे से जे सर्व सुखदायी हेमंते शिशु विनोद करी रघुपति नगर जनी पूर्व सुमति केबे कोळे केबे काठी केबे बागड़ारे धरण जननी तांको झोलांती साधरी प्रेम मुग्ध सी माता निशी दिन भेद जानन पारंती सुत स्नेह बसु तांको बाल लीला आउ थांती ओ वीर आउ थांती ओ वीर जय सीताराम जय सीताराम जय जय सीताराम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम जय राधे श्याम को तो ही देखाइले हो
জয় সীতারাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় জয় রাধে শ্যাম জয় জয় রাধে দাসগণে দান করি আনন্দ বহুত কিছু দিন অন্তে যহ বড়িবে কুমার চূড়া কর্ম বিধি রাজা সারিলে সত্বর অতিশয় মনোহর চরিত পার করে বিচরন্তি চারি ভাই সুকুমার মনোকর্ম বচনে যাও চর কান্তি দশরথ প্রাঙ্গণে সে প্রভু বিহরন্তি ভোজনে ডাকন্তি যেবে রাজা স্নেহ ভরে নবা সংস্কৃতি যে ক্রীড়া বাল সমাজরে কৌশল্যা যান্তি ডাকি তর তর হই দুমুখী দুমুখী প্রভু চরন্তি ফলায়ে বেদে নেতি যে সেবন পাবন্তি অন্ত তাকে ধরিবাকু মাতা ধান্তি কেমন্ত ধরি ধূসরিত হই আসন্তি দৌড়ি কোড়ি ধরতে নৃঙ্গ ধরি ঝাড়ি ভজনে চঞ্চল চিত্তে বেড়ে ডান্তি ধাই কিড়ি কিড়া মারি পড়ান্তি মোহরে দধি ভাত লাগু খাই সেবার চরিতবতী সরল স্বভাব হরি সুন্দর বাণী বেদ শেষ ভোগান্তি মুখর এতে যার মন নপসই ভক্তি ভরে বিধি বঞ্চিত সে জনয় পাপ সংসারে ও মারে দিয়ন্তে পাদ ব্রত কর্ম ফলে গুরু গৃহে যাই সর্বে বিদ্যাভ্যাসিলে যাহাঙ্ক নিঃশ্বাস ছাড়ি বেদ হুই নাত সে হরি পড়ন্তি পাঠ যে বিপরীত বিদ্যা বিনয় সদ্গুণ শিଳରେ মণ্ডিত হই নিপড়া করু শান্তি চারি ভ্রাত কর তଳେ সহিতির ধন মনোহর হরি হে রূপ দেখে মুগ্ধ হেবে বিশ্ব চরাচর যে মার্গে চড়ন্তে চারি ভাই সঙ্গ মেলে স্থগিত হই জনতা সঙ্গে সঙ্গে চড়ে কুশল নৃপতি নিবাসী যেতে নারী নর কিবা বৃদ্ধ কিবা বাল প্রাণর অধিক মনন্তি সরবেশে রামে করুণা স্থল বন্ধু সখা গণে সঙ্গে ডাকে ঘেনিলন্তি বনে মৃগয়ানি মন্থে নিত্য বিহরন্তি মৃগ মারি দশরথে দেখান্তি সন্তোষে রাম বাণ হত মৃগ মুক্তি লোভে শেষে মাতা পিতাঙ্ক অনুজ সখাঙ্ক সঙ্গে করন্তি ভোজন পিতা মাতাঙ্ক আদেশ করন্তি পালন পুরলোক হিত জনে দেব তাহা করি বেদ পুরাণ শুনন্তি নিতে ভাইচারে প্রাতঃ গুরুজনে প্রণমন্তি নিতে আজ্ঞা লভিয়ান কার্যে বলা মতে ব্যাপক বকল অনিহ নির্গুণ জনাম রূপাদিত ভকতঙ্ক হিতে আচরন্তি সিনা সংসারে লোক চরিত অনন্তর কথাচার শুণ সূর্যনর বিশ্বামিত্র মহামুনি জ্ঞানী গুণী সার বিপিনী আশ্রমে তাঙ্ক জপ যজ্ঞ যোগ নীতি আচরন্তি পুণ্য সুখ মহাভাগ হরি নীতি মারিচ সুবাহ নামে রাক্ষস যুগল যজ্ঞ শোণী উপদ্রব ঘটান্তি প্রবল গাধি সুখ মুনি তহু মহাচিন্তা ঘেনি বিচারিলে হরি বিনু ন মরিবে বেনি হরি হে কেন মুনি বর মনে করন্তি বিচার ধরা ভার হরিবাকু হরি অবতার হরি হে অবসরে তাঙ্ক পদ দর্শনী বিনতি করি আনিবে ভাই বেনে জ্ঞান বিরাগ সকল গুণর আকার নয়ন ভরি দেখিবে শতাঙ্ক করিবর বহু ভাবি ভাবে অতীতর করে বহু ভাবি ভাবে অতীতর করে চলিলে অযোধ্যাপুর চলিলে অযোধ্যাপুর সরজ সলিলে স্নান সারি মুনি সরজ সলিলে স্নান সারি মুনি গলে উপদর বার গলে উপদর জয় সীতারাম জয় সীতারাম জয় জয় সীতারাম জয় জয় সীতারাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় রাধে শ্যাম জয় জয় রাধে শ্যাম জয় জয়
ରାଜୀବ ଲୋଚନ জগত মোহন রাজীব লোচন শ্যাম বরণ শ্রীরাম শ্যাম বরণ শ্রীরাম পতিত পাবন নিরদ বরণ পতিত পাবন নিরদ বরণ চন্দ্রবদন শ্রীরাম শ্রীরাম শ্যাম বরণ শ্রীরাম শ্যাম বরণ শ্রীরাম আগমন শুনি অযোধ্যানরে বিপ্রগণে ঘেনে মাগে ভেটিলে তাপস দণ্ডবত করে নিজ আসনে বসাই চরণ পখারে বলে ধন্য হেলি ভোজনে সন্তোষী মুনি চারি সুতে আনি মুনিଙ୍କ চরণে লোটা হিলে নরমণি রামে দেখি বাহু দুই প্রসারি তাপস পূর্ণ শশী দেখি চতুর হরস লোকটি কহিলে মুনি সবু ভাল কি কারণে বিজে কল কহতে মায়া মোহন রাজীব লোচন জগত মোহন রাজীব লোচন চন্দ্রবদন শ্রীরাম চন্দ্রবদন শ্রীরাম बोलानंद भगवान की विश्व के राजर्षि ମୁଁ କାଲି କହୁଥିଲି ବିଶ୍ୱାମିତ୍ର ମହର୍ଷି ହେଉଛନ୍ତି ରାଜର୍ଷି ଆଜ୍ଞା ଆଉ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ମହାମୁନି ଯେତେବେଳେ ଶୁଣି ଦେଇଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ରଘୁନାଥ ଜୀ ଦଶରଥଙ୍କ କୋଳରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଯାଇ ଦଶରଥ ମହାରାଜଙ୍କ ପାଖକୁ ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି ଯେତେବେଳେ ମହାବିଶ୍ୱାମିତ୍ର ମହାମୁନି ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି ମହାରାଜ ଦଶରଥଙ୍କ ପାଖରେ ଦଶରଥ ମହାରାଜ ମୁନି ଆଣି ଜଣ ଆଣି ଶୁଦ୍ଧ ଜଣ ଆଣି ପବିତ୍ର ଜଣ ଆଣି ମୁନିଙ୍କର ପାଦ ପ୍ରକ୍ଷାଳନ କରିଛନ୍ତି ସମସ୍ତ ପ୍ରକାର ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରିଛନ୍ତି ଆସନରେ ବସାଇ ଦେଇଛନ୍ତି ଆଉ ପଚାରୁଛନ୍ତି ହେ ମହାମୁନି ଆପଣଙ୍କର ଆସିବାର ଅଭିପ୍ରାୟ କ'ଣ କାହିଁକି ଆସିଲେ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ମହାମୁନି କହିଲେ ମହାରାଜ ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ଆପଣଙ୍କ କୋଳରେ ପ୍ରଭୁ ରଘୁନାଥ ଜୀ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ଜାଗ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ତମର ଦୁଇ ପୁତ୍ରଙ୍କୁ ମୋତେ ପ୍ରଦାନ କର ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ମୋତେ ଦିଅ ମୁଁ ଜଙ୍ଗଲକୁ ଯିବି ଆଉ ଅନ୍ୟାୟ ଅତ୍ୟାଚାରରେ ସହିପାରୁନାହିଁ ସମସ୍ତେ ରାକ୍ଷସମାନେ ଜାଗ ରକ୍ଷା କରିଦେଉନାହାନ୍ତି ତୁମ ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ମୋତେ ଦିଅ ଜାଗ ରକ୍ଷା କରିବା ପାଇଁ ମୁଁ ମୋ ସଙ୍ଗରେ ନେବି ଯେତେବେଳେ ଶୁଣି ଦେଇଛନ୍ତି ରାମ ଲକ୍ଷ୍ମଣଙ୍କୁ ମୋତେ ଦିଅ ବୋଲି ଦଶରଥ ମହାରାଜ ବିଷାଦରେ କହୁଛନ୍ତି ଶୋକରେ କହୁଛନ୍ତି
हे महामुनि अन्य किछि मागिले मु देई थांती एते भूमि धनु राजकोष किछि जहां मागिले मु देई देबी किंतु ये वृद्ध काले मु पाइछि दुई कुमार राम लक्ष्मण को भरत शत्रुघ्न पाइछि ये भरत शत्रुघ्न को नै जा किंतु राम लक्ष्मण को मु देई परिबि ना जेते बेले देई परिबि नास्तिवाचक सुनि दैछन्ति कि विश्वामित्र महामुनि क्रोधरे जर्जरित होई जाइछन्ति ताहले देव नाही ताहले मोर प्रधान को देखिबो यहा कहि भयभीत होई जाइछन्ति कि दशरथ महाराज तापर राम लक्ष्मण को दउछन्ति विश्वामित्र घरे हे महामुनि पिला बालक समय युद्ध शिखी नाहंती किभली भाव युद्ध करिवे बड़ बड़ राक्षस मान सहित आपण पाखरे पाखरे रखिथिबे निजर पुओ बोली विचार करी मु दउछि विश्वामित्र अर्पण करि दउछन्ति राम लक्ष्मण महाराज आपण किछि चिंता करंतु नाही मु धनु शिक्षा मध्य देबी धनु विद्या मध्य शिखाइबी आपण चिंता करंतु नाही महाराज हरस अंतरे दिय पुत्रे तब तेजी मोह अभिमान धर्म जस तब उपजीव एथु कुमारे हेब कल्याण अति प्रिय ए बाणी शुणी नरपति हृदय कंपई लय मुख ज्योति वृद्ध काले पाइछि कुमार चारी मुनि भासिल बाणी किछि न विचारी राम राम राजीव जाति परम किशोर मोर सुते शिशुमती तांको तो देखि समर करिबे बालक राजाक प्रेम बिलोकी ऋषि हेले मुख वशिष्ठ बुझाई तहु नासिले संशय तहु दुई भाई डाकी शिखाइले राय तुम्हे दुई भाई मोर प्राण रहो ईश्वर मार्गे ऋषि को मणिव पिता परकार बहु आशीर्वाद करि सुत दुई समर्पिले ऋषि मरे घरे जाई प्रभु जननी पद परसी चढ़िले धीरे पुरुष केशरी वीर दुई भाई मुनि मन भय हर चलती दयालु खेल ब्रह्मांड हित वर्ते मति धीर अरुण नौर बाहु सुविशाल नील जड़रथ माल समानी श्यामल कटिरे होइछि भेड़ा चारोपित बास हाथे धरु धर सरास घोर विकास श्यामण गौर सुंदर दुई भाई तोरा विश्वामित्र को लागंती महानिधि परा मने विचारंती जे पुराण पुरुष मोर लागे पिता गृह तेजिले लोकेश मार्ग जाऊ तारका को दूर देखि ऋषि दियंती देखाई आ देखाई दियंते क्रोधे धाई से राक्षसी एक बाण मारी हरि नेले
তার প্রাণ দিন বুঝি নিজ পদ দেরে নারায়ণ কহু চিহ্নিলে ঋষিলে শোনাতে ভাল দয়া করি বিদ্যা নিধিঙ্কু শিখান্তি বিদ্যা প্রাণ ভরি যে বিদ্যা গ্রহণে ক্ষুধা পিপাসা ন লাগে অতরিত বড় তেজ আসে দেহ ভাগে নিজর সকল আয়ুধ শ্রীরাম সমর্পি আশ্রমে আনা কন্দমূল ফল ভোজন নিমন্তে দেলে ভক্ত শিরোমণি প্রাতে কহিলে শ্রীরাম মণি কেউ নাই যজ্ঞ বিধি করো আজি গত ভয় হয়ে সর্বে ঋষি মণি বসে যজ্ঞ আরম্ভিলে যজ্ঞ রক্ষা কার্যে নাম প্রহরী হইলে শনি মারিচ রাক্ষস মণি দ্রোহে দুষ্ট ধাইলা করিব বলে যজ্ঞ স্থল নষ্ট মাইলে শ্রীরাম তাকু ফল প্রমাণ সহি যোজনে পড়িলা সাগর ডেণ